सिंध ग्रेजुएट्स एसोसिएशन जो सालियानो 45 कन्वेंशन मुमताज़ मिर्ज़ा ऑडिटोरियम हैदराबाद में कोठायो वियो, जंहिंजे इफ़्तिताही इजलास जी सदारत चेयरमैन सगा रफ़ीक अहमद जाफ़री कई। कन्वेंशन में सालियानी कारकर्दगी रिपोर्ट पेश कई हुई, जंहिं कन्वेंशन के वाइस चेयरमैन सगा प्रोफेसर ख़ालिद हुसैन चन्ना, जनरल सेक्रेटरी अली हुसैन ब्रोई, सगा अॻवान शेख अब्दुल्ला कोहिस्तानी ऐं ॿियनि ख़िताब कयो। कन्वेंशन में सॼी सिंध मां आयल मुख़्तलिफ़ शाख़ुनि जे सदरनि आयल वफ़दनि जो तारुफ़ करायो ऐं पंहिंजे गुज़िरियल साल जी कारकर्दगी रिपोर्ट जमा कराई। रमज़ान अली सूमरो सदर सिगा शाहपुर चाकर गुज़ारिश आहे त पाण अचनि ऐं पंहिंजे वफ़द जो तारुफ़ कराइनि। ऐं शाहपुर चाकर खां पोइ पाठ शरीफ़ अच्छा साईं आफ्ताब हुसैन मल्ला जनरल सेक्रेटरी। अस्सलाम वालेकुम। शाहपुर चाकर ब्रांच जे तरफ़ां हाज़िर आहियूं। जनरल सेक्रेटरी आफ्ताब हुसैन मल्ला ऐं मूं सां गॾु वफ़द में शामिल दोस्त असांजो सदर इंजीनियर रमज़ान अली सूमरो साहब, असांजा सीनियर अॻवान BMC मेंबर अॻूणा सदर प्रोफेसर सर अब्दुल हमीद डायरे साहब, असांजा नायब सदर मोहम्मद असलम सूमरो साहिब ऐं उन सां गॾु असांजा BMC मेंबर मुमताज़ अली सूमरो साहब अॼु जे वफ़द शाहपुर चाकर तरफ़ां हाज़िर थिया आहियूं। साथ सलामत, महिरबानी। आजाणी तकरीर में प्रोफेसर सुरेश वाधवाणी चयो त हिन वक़्तु तमामु घणी ख़ुशी थी रही आहे जो असांजे सगा 45 कन्वेंशन करे रहिया आहियूं ऐं साथियुनि खे भली कार चई रहिया आहियूं। जॾहिं त चेयरमैन सगा रफ़ीक अहमद जाफ़री तकरीर कंदे चयो त हीअ सगा उहा तंज़ीम आहे जेका 53 सालनि खां तालीम, सिहत, सक़ाफ़त, समाजी भलाई लाइ कमु करे रही आहे। अॼु जो कन्वेंशन सिर्फ़ु गॾु थियणु न पर हिकु नओं अज़म करणु आहे। कन्वेंशन में करारदादूं पेश कई वियूं। कारूंजर जबल जी कटाई रोकणु, सिंधु दरिया मथां केनाल ठाहिण ख़िलाफ़ु, 27वीं आइनी तरमीम खे रद्द करणु, सिंधी ॿोली खे क़ौमी ॿोली जो दर्जो ॾियणु, नौजवाननि जी जबरी गुमशुदी ख़िलाफ़ु, सिंध जे कुदरती वसीलनि ऐं तारीख़ी माॻनि तां कब्ज़ा ख़तमु करण बाबति सिंध पब्लिक सर्विस कमीशन में मेयर जी थींदड़ लताड़ ऐं 5 नवाज़ी वारी पॉलिसी रद्द करणु, सिंध जे सभिनी ज़िलनि में NICVD अस्पताल जी तिर्ज़ अस्पतालूं क़ाइमु करणु ऐं सिहत जूं सहूलियतूं दर दर ते पहुचाइणु, सिंध सूबे में रिटायर मुलाज़िमनि खे पाकिस्तान जे ॿियनि सूबनि जियां ग्रुप इंश्योरेंस पेंशन जी सहूलियत ॾेई मुलाज़िमनि मां बेचैनी ख़तमु करण जेके मुतफ़िक़ा राय सां करारदादूं मंज़ूर कई वियूं। मां गुज़ारिश कंदुमि शेख अब्दुल्ला कोहिस्तानी साहब खे जेके सदर आहिनि जाम शोरे ब्रांच जा त पाण अचनि ऐं तिलावत कलाम पाक पेश कनि। أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم وتعاونوا على البر والتقوى ولا تعاونوا على الإثم والعدوان صدق الله العلي العظيم। नेकी ऐं चङाई जे कम में हिक ॿिए सां सहकार कयो, मठाई ऐं बुछड़ाई जे कम में को बि कंहिंजो साथ न ॾे। बेशक मुंहिंजे मिठड़े मालिक साईं सच फरमायो। कोहिस्तानी साहब, हाणे मां शाह जी वाई जे लाइ गुज़ारिश कंदुमि साईं ग़ुलाम सरवर भुट्टो मेंबर BMC सगा सचल गुड शाह खे त पाण अचनि। हो साईं वागधणी तुंहिंजे वसे अल्लाहु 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 वागधणी तुंहिंजे वसे ओ साईं वागधणी तुंहिंजे वसे हो औका पाण वहिणी आहियां, औका पाण वहिणी आहियां वागधणी तुंहिंजे वसे ओ साईं वागधणी तुंहिंजे वसे हलायो त हली वञा
हलायो त हली वञा हो बिहारियो तां बस वो साईं बिहारियो तां बस वागधणी तुंहिंजे वस ओ साईं वागधणी तुंहिंजे वस वागधणी तुंहिंजे वस ओ साईं वागधणी तुंहिंजे वस हो वागधणी तुंहिंजे वस ओ साईं वागधणी तुंहिंजे वस वाग मुर्शिद तुंहिंजे वस वाग साईं तुंहिंजे वस जी लतीफ़। महिमाननि खे आजा करण जे लाइ मां साईं मोहतरम सुरेश कुमार वाधवानी सरदार सिंह हैदराबाद शाह गुज़ारिश कंदुमि त पाण अचनि ऐं महिमाननि खे आजा कनि। जाफरी साहब चेयरमैन सिंध एसोसिएशन, मोहतरम प्रोफेसर खालिद हुसैन चन्ना साहब वाइस चेयरमैन सिंध एसोसिएशन, मोहतरम अली हसन बरवी साहब सेक्रेटरी जनरल सिंध एसोसिएशन एंड अहमद हसन जावेद साहब इंफॉर्मेशन सेक्रेटरी सिंध एसोसिएशन के सत्र में शामिल प्यारा साथियों, मुअज़्ज़ज़ महिमानों ऐं मानवारी भेनरूं, अस्सलाम वालेकुम ऐं भलीकार। अॼु इंतहाई घणी ख़ुशी आहे जो अवां मानतनि साथियुनि खे सगा जे 45 सालियाने कन्वेंशन में पहली कार जो एज़ाज़ हासिल करे रहियो आहियां। अवां सभिनी साथियुनि खे हिकु भेरो ॿीहर गॾु ॾिसी दिली ख़ुशी थी रही आहे त अॼु हिते इल्म फ़िक्र ऐं ख़िदमत जा मतवाला गॾु थिया आहिनि, जेके हिकु बहितर सिंध ऐं रोशन मुस्तक़बिल लाइ कमु करण जे अज़म रखनि था। असांजा बुज़ुर्ग उस्ताद आम इल्म दोस्त ऐं नौजवान सभु गॾिजी हिन अदारे खे अॻिते वधाए रहिया आहिनि। इहो अदारो जेको 53 सालनि खां वठी सिंध जी तइलीम तरक़ी ऐं समाजी भलाई लाइ कमु कंदो पियो अचे, अॼु ताईं पंहिंजे नेक्स्ट मक़सद सां ज़िंदा आहे। गुज़िरियल 53 सालनि जे खां सिगा सिंध जे कुंड कुर्श में समाजी ख़िदमतुनि जे हवाले सां अणथक कमु करे रही आहे। दुनिया अॼु पंहिंजी मदद पाण तहत बेलौस इंसानी ख़िदमत करे साबित करे ॾेखारियो आहे त तंज़ीमुनि जो रूह ख़िदमत वारो जज़्बो आहे। उन समूरे जज़्बे जे पुठियां कामयाबी जो सहरो सगा जे सथ जे रज़ाकर साथियुनि जे सिर ते सुहे थो, जेके पंहिंजा हड़ावणा ॾेई पंहिंजी क़ौम ऐं मुल्क जे तरक़ीअ लाइ पाण बतोड़ींदा रहनि था। अॼु जे कन्वेंशन जो मक़सदु सिर्फ़ु गॾु थियणु न आहे, पर हिकु नओं अज़म करणु आहे त असां पंहिंजे इल्म सलाहियत ऐं मोहबत सां गॾु ईंदड़ नसुलनि लाइ वधीक मौक़ा पैदा कंदासीं, जंहिं लाइ असांजी एसोसिएशन सिंध जे हर कुंड कुर्श ताईं पंहिंजे ख़िदमतुनि जो दाइरो वधाईंदी रहंदी। मां तव्हांजे आमन ते दिलि जे गहराइनि सां शुक्र अदा कयां थो ऐं सगा जे सॼे सतह खे हिन भली बेत सां मलिकार चवां थो। आया असां आस थियाम ॿारोचा भंबोर में पसी पर पुनूअ जे न सी नेण थियाम गूंदर विसरिया सुखनि शाखूं कढियूं। महिरबानी साईं, अल्लाह ताला। वाई आहे शेख अयाज़ जी। टीड़ी पवंदा तारीए जॾहिं ॻाढ़ा गुल लोमिया तॾहिं मिलंदासीं, हो कॾहिं मिलंदासीं। टीड़ी पवंदा तारीए जॾहिं ॻाढ़ा गुल लोमिया तॾहिं मिलंदासीं, हो कॾहिं मिलंदासीं। अल्लाहु अल्लाहु अल्लाह जाॾहिं
कॾहिं मिलंदासीं हो कॾहिं मिलंदासीं मज़ीद फराग़ ईंदो ई न असां सभिनी खे कलाम ॿुधाईंदो साहिब मज़ीद फराग़ आओ सजन कह सांगे सांगे तू त महागो थींदो वञी थो मिठड़ा अटे गिर वांगे वांगे आओ सजन कह सांगे सांगे ओ तो दे तांगी में नैणन माना तोरी कहे के न सुञाणा तेल फुले लाई खाधा पीता सब था लगन वे वांगे वांगे आओ सजन कह सांगे सांगे तू त महांगो थींदो वञी थो मिठड़ा अटे गिर वांगे वांगे आओ सजन कह सांगे सांगे होठियां चई पर साथ लमांदा ख्वाब दिठाऊं हेल हिकांदा होठियां चई पर साथ लमांदा ख्वाब दिठाऊं हेल हिकांदा पर थियूं आसूं कुरड़ियूं ट्रोपियल पर थियूं आसूं कुरड़ियूं ट्रोपियल सोई में कुड़िया कह वांगे वांगे आओ सजन कह सांगे सांगे आउं हिकिड़ो ॿियो अर्ज़ु बि कंदो हलंदुसि त उहो इहो त तमामु थोरी ॻाल्हि आहे जेकॾहिं असां हिकिड़ो शेर पढ़ी सघूं था त असां छो जो एजुकेशन ते कमु कयूं था ऐं मुंहिंजे ब्रांच जे हिकु मेंबर एजुकेशन ते हिकिड़ो बहितरीनु किताबु लिखियो आहे ऐं उहो किताबु हर कंहिं माण्हुनि जे लाइ हिकिड़ो तमामु बहितरीनु माना हिकु हैसियत रखे थो त उनखे रूशनास कराइजे अगरि तव्हां वटि 7 कापियूं आहिनि त खणी अचो तव्हांजे किताब जी रूनमाई थी वञे अथव कोन अथव हिकु मिंट में थी पर हू पाण सुस्त आहे बहरहाल आउं हिकिड़ी नंढड़ी गुज़ारिश कंदो हलां उहा इहा त आउं कराची में सभ खां पहिरियों पंहिंजे वकीलनि जे वियो हुयुसि फंक्शन में जेके 26 ऐं 27 तरमीम जे ख़िलाफ़ु उन्हनि जो एहतजाज पियो हले ऐं असां 28 तरमीम जे ख़िलाफ़ ऐं हिकु वकील जी हैसियत सां हिते जेके मुंहिंजा दोस्त वकील वेठा आहिनि उन्हनि सभिनि तरफ़ां असां करारदाद पास कयो था त हिन सिगा जे प्लेटफॉर्म तां तव्हां इन्हनि तरमीम्स खे रिजेक्ट कयो ऐं सिगा मरकज़ तरफ़ां हिकिड़ी करारदाद पास कई वञे त जीअं सिंधु जे पाणी ते को धारो न हणी सघे आइन ते को धारो न हणी सघे ऐं असां हुन हर ॻाल्हि जी मुखालफ़त कंदासीं एज़ ए वकील एज़ ए सिगा जा मेंबर मुंहिंजी ही करारदाद रिकॉर्ड ते रखी वञे तव्हांजी वॾी महिरबानी महिरबानी करारदाद जे लाइ कमेटी मौजूदु आहे असां बिल्कुलु कंहिं नालनि जे ख़िलाफ़ु आहियूं असां हुन ते भरपूर एहतजाज बि कयो ऐं करारदाद साईं मुश्ताक हुसैन फुल साहब वटि तव्हां जमा करायो असां सभु करारदादूं पास करे हिकु माण्हू असगर अली भट्टी साहब ऐं अब्दुल जब्बार साहब असां उनखे वेलकम था चऊं साईं नज़ीर साहब मां सिंध सिंधु की सजाई दुस तुझो अमर खीर बधाई दुस तुझी
बढ़ती तस्वीर तो मोहब्बत कदमी दमनी दासू पर वधनी अन सिर्फ वने ही कटजी सिर मोहब्बत जाउदाई दुस तुझो अमर खीर मल्हाई दुस मां सिंध सिंधु नदी सजाई दुस तुझो अमर खीर मल्हाई दुस साईं महिरबानी करे पंजाब खां वापसि वठो ही बाराणी बानी कोन ही इदारो 52-53 साल खां हले पियो ऐं हिन में कॾहिं बि फाइनेंसिस में या इन में इन तरह जी ॻाल्हि न थी आहे त तव्हां हिन था करियो या उहो था करियो या ॿारनि ॻाल्हि महिरबानी करे इन ते मज़ा लॻंदो हिन फोरम जे लाइ हिन माण्हुनि जे लाइ तव्हांखे नथा सुनी छो जो असां वटि चार्टर्ड अकाउंटेंट्स बि आहिनि असां वटि इंजीनियर्स बि आहिनि मां पाण इंडी आहियां मां पाण फाइनेंस ॼाणा थो मां कमु करियां थो मां स्टेट बैंक मां फाइनेंसिस जो कमु ॾिठो आहे एज़ अ डायरेक्टर रिटायर थियो आहियां मां चीफ एग्ज़ीक्यूटिव आहियां मां सभु चयो आहियां मां इहे ॼाणा थो असांखे कॾहिं कंहिं बि ईअं कोन चयो आहे त तव्हां हीअ फाइनेंसिस ठाहींदा हेॾे था करियो होॾे था करियो इहे ॿारनि जी ॻाल्हि ॿी जेका ॻाल्हि आहे ॾिसो इहे जेके एक्टिविटीज़ तव्हां करियो था उहे ग्रांट जी एक्टिविटीज़ आहे असां वटि फंड्स हूंदा त असां ॾींदा आहियूं न आहिनि त असां नथा बाक़ी जाके तव्हां जेका ॻाल्हि कई अथव रिटन में त तव्हांखे कोन मिलियो आहे या मां चवां थो रिटन में जेकॾहिं कोन मिलियो आहे त नज़र आईंदे जेकॾहिं इहा ॻाल्हि थी त असां रिटन में ॾींदासीं त असां ॾेई सघूं था या नथा ॾेई सघूं ठीकु आहे बाक़ी जेका ॿी ॻाल्हि आहे त हीउ फोरम जेको आहे हीअ जनरल बॉडी आहे असां हीअ जनरल बॉडी आहे हीअ जनरल बॉडी में तव्हां जॾहिं कंहिं बि कंपनी में तव्हां लायर बि आहियो तव्हां सम्झो बि अथा तव्हांखे ख़बर बि आहे त जॾहिं जनरल बॉडी में तव्हां वेंदा आहियो त तव्हांखे इहे फाइनेंसिस तव्हांजे अकाउंट्स अप्रूव कराइणा हूंदा त असां इन करे ई पंहिंजी जनरल बॉडी में रखिया आहिनि असांखे अप्रूवल जे लाइ रखिया आहिनि ऐं जेका हिन में रेशनल ॾिनल आहे तव्हांखे जेकॾहिं हिन में एतिराज़ आहिनि तव्हां हिनखे खणी वञो तव्हां पंहिंजा एतिराज़ लिखो एनालाइसिस करियो हिनखे असांखे ॾियारे मोकिलियो असां नेक्स्ट टाइम जी जेका असां ठाहींदासीं अकाउंट्स जेकॾहिं असांखे का चार्टर्ड अकाउंटेंट चयो ठीकु आहे त असां मुताबिक़ ठाहींदासीं तव्हां पंहिंजी खणी वञो एनालिसिस करे असांखे ॾियारे मोकिलियो ॿियो कंहिंजो कुझु कालू भला कल्ब से कॾहिं पित चयो कहीं देर कयो वचन बेड़ी कंस काबिल एहतराम दोस्तों मुख़्तलिफ़ इलाक़नि खां आयल अहदेदार ऐं वफ़दनि साथियो अस्सलाम वालेकुम अॼु जो ॾींहुं असां सभिनी लाइ फ़ख्र ऐं ख़ुशी जो ॾींहुं आहे जो असां सभु हिते सिंध ग्रेजुएट्स एसोसिएशन जो 45 सालियानो कन्वेंशन मल्हाइण लाइ अॼु मां साथियुनि सां चेयरमैन जी हैसियत सां मुखातिब थींदे जिते ख़ुशी महसूसु करे रहियो आहियां उते अवां साथियुनि जो न्यायिक थोराइतो थींदे ज़िम्मेदारी जे अहसास सां पाण खे घणा फ़र्ज़ आयत थींदे महसूसु करे रहियो आहियां छाकाणि सॼा जी सरवाणी एतिरो सवलो ऐं हल्को कमु कोन्हे पर इन मनसब सां पाण सभई पाण खे सिंध ऐं सिंधी अवाम लाइ जवाबदार सम्झूं था पाक परवरदिगार जे अणगड़िया अहसान आहिनि जो सॼा पंहिंजा 53 साल पूरा करे ख़ैर सूबे सां सिंध जे इल्म समाज ऐं तरक़ी लाइ बेलोस ख़िदमत कंदे हिकु वधाई कई इन अरसे दौरान असां केतिरा ई लाह चाड़ा ॾिठा आहिनि साल सॼा जे सफ़र केतिरा ई साथी जीअं मरहूम करमिलाई कन्ना अब्दुल गफ़ार सिद्दीकी निसार हाफ़िज़ अज़ीम सिंधी सिकंदर अली मोहम्मद ऐं नज़ीर अल्ताफ़ जहिड़ियूं शख़्सियतूं असां सां गॾु कोन आहिनि ऐं ख़ालिद हक़ीक़ी सां मञी मिले इन्हनि शख़्सियतनि ऐं जे ख़िदमतनि खे सदा हमेशह यादि कंदी प्यारा दोस्तों सिंध ग्रेजुएट्स एसोसिएशन सिर्फ़ु हिकु तंज़ीम न आहे पर इहा ख़ल्क़ जी ख़िदमत करण जो जज़्बो आहे इहो जज़्बो जंहिंसां सिंध जे नौजवाननि में इल्म जी शमइ रोशन थिए थी केतिरा ई ग़रीब ॿार जेके तइलीम हासिलु करण खां क़ासिर आहिनि उन्हनि खे रोशनदारा स्कूल ऐं पब्लिक स्कूल जे ज़रिए तइलीम सां सरशार कयो पियो वञे ऐं केतिरनि ई ग़रीब ॿारनि खे आला तालीम हासिलु करण लाइ स्कॉलरशिप ॾिनियूं पियूं वञनि ऐं तव्हां साथियुनि जी मदद सां केतिरनि ई लाचार शागिर्दनि जी फीस भरण में मदद कई पई वञे असां सिंध ग्रेजुएट्स एसोसिएशन जे प्लेटफॉर्म तां माज़ी में हाणे अहिड़नि इलाइक़नि ताईं इल्म जो पैगाम पहुचायूं पिया जिते अञा ताईं तइलीम जी उमेद जी किरण नज़र नथी अचे जहिड़ो त मिसरी खान कोट कम्यूनिटी स्कूल ऐं रानीकोट कम्यूनिटी स्कूल
सिगा जा घायल 53 साल को मामूली अरसो न आहे। इन दौरान सिगा न रुगो तइलीमी इदारा क़ाइमु कया आहिनि पर स्कॉलरशिप तइलीम समाजी तइलीम ख़िदमतूं ऐं इंसानी भलाई जा बेशुमार मनसूबा पाए तकमील में पहुचाया आहिनि। हीअ सभु कुझु असांजी गॾियल महिनत ईमानदारी ऐं सिंध सां मोहबत जो नतीजो आहे। अॼु जॾहिं दुनिया नए दौर में दाख़िल थी चुकी आहे, टेक्नोलॉजी आर्टिफिशियल इंटेलिजेंस ऐं ग्लोबल कनेक्शन जो ज़मानो आहे, तॾहिं असांखे पंहिंजी जिदोजहद खे नए रुख सां अॻिते वधाइणो पवंदो। असांखे इल्म सां गॾु महारत तहक़ीक़ ऐं जदीद साइंसी सोच खे पंहिंजी तइलीम जो विषय बणाइणो पवंदो। प्यारा रज़ाकार साथियो, हाणे हिकु अहम समाजी ऐं क़ौमी मसइले ॾांहुं आवाज़ जो तवजो ॾियारणु चाहियां थो, जंहिं लाइ सॼे हिन सिंध में आवाज़ उथारींदा अचनि पिया, पर सिंध सरकार ऐं पाकिस्तान सरकार को तवजो न ॾियो। असांजी सिंधी ॿोली दुनिया में ख़तरे जो निशान ख़तरे जो शिकार आहे, जंहिं लाइ असां सभई ते फ़र्ज़ु आइद थिए थो त असां जदोजहद करे सिंधी ॿोलीअ खे पाकिस्तान जी क़ौमी ॿोली तस्लीम करायूं। इन करे हिन साल सिंध ग्रेजुएट्स एसोसिएशन पारां सिंधी ॿोलीअ खे क़ौमी ॿोली बणाइण लाइ तहरीक हलाई वई, जंहिं लाइ सिगा मर्कज़ तरफ़ां सभिनी शाख़ुनि खे तहरीक वठण लाइ ख़त लिखिया विया, जंहिं तहत सभिनी रोचनदारा स्कूल ऐं पब्लिक स्कूल केतिरनि ई शाख़ुनि पंहिंजे पंहिंजे इलाइक़े में जागृता मुहिम हेठि सेमिनार रैलियूं मुज़ाकरा पिण अदबी बेको करायूं ऐं पंहिंजो आवाज़ मथे ते कॉलेज सिंध ग्रेजुएट एसोसिएशन पारां नवनि कैनालनि ऐं कॉर्पोरेट फार्मिंग ख़िलाफ़ बाक़ाइदा तहरीक हलाई वई, छो जो सिंध जे पाणी ते हमेशह पंजाब ज़ोरावर रहियो आहे, जेको सिंध मां पाणी खणण बावजूद उन ते वधीक कब्ज़ो करण लाइ सिंधु दरिया ते वधीक शकैना ठाहे रहियो आहे, जंहिंजे ख़िलाफ़ समूरी सिंध सरापा एहतजाज रही। सिंधु दरिया मां अॻिते सिंध खे उनजे हिसे जो पाणी न पियो मिले। इन कैनालनि सां कराची, छटो, बदीन, सिजावल, दादोई, मीरपुर जहिड़ा ज़िला पाणी जी सॼी खोट खे मोड़ींदा, जंहिं सबबु सिंध जी मईशत ज़राअत ऐं माहौल खे तमामु वॾो ख़तरो आहे। जॾहिं सिंध दरिया ते 6 कैनाल ठाहिण ऐं कॉर्पोरेट फार्मिंग मनसूबो शुरू थियो त सिगा जे सॼी सिंध सां गॾिजी उन ख़िलाफ़ आवाज़ उथारणु शुरू कयो, जंहिंमें पाणी ऐं क़ानून जे माहिरनि सां सिगा जे साथे नसत गॾिजाणियूं कयूं, पर वज़ीर एज़म पाकिस्तान हुकूमती आला अमलदारनि सभिनी सूबनि जे MPS सेनेटर ख़त लिखिया विया ऐं उन्हनि मसइलनि ते उन खां अलावा सिगा मर्कज़ सभिनी शाख़ुनि तरफ़ां आगाही मुहिम हलाई। उन सिलसिले में सभिनी शाख़ुनि पंहिंजे समूरी सिंध में रैलियूं, धरना, प्रेस कॉन्फ्रेंसूं करे एहतजाज रिकॉर्ड कराया, जंहिंमें सिगा जे सभिनी रज़ाकार साथियुनि कराची खां कश्मीर ताईं थींदड़ हर एहतजाजी मुज़ाहिरनि जहिड़नि में शामिल थिया। सिंध ग्रेजुएट्स एसोसिएशन ॿियनि मसइलनि सां गॾोगॾु पंहिंजे सिंधी सक़ाफ़त खे उजागर करणु ऐं सक़ाफ़ती मांगनि खे हथी वठण लाइ हमेशह कोशिश रही आहे, जंहिं लाइ मुख़्तलिफ़ वक़्तनि ते मुख़्तलिफ़ प्रोग्राम कराया विया। ताज़ो ई थर में कॉन्फ्रेंस मुनक़िद कराई वई, जंहिंमें थर जे मसइलनि ते गौर वीचार कयो वियो ऐं थर जे हवाउनि लाइ पाण थींदड़ शख़्सियत मिस्कीन जहान ख़ान खुसरो खे बेटा पेश करण लाइ मकान पढ़िया विया। मुंहिंजा प्यारा साथियो, जॾहिं सालियानी कन्वेंशन जे हवाले सां ॾिसूं था त गुज़रंदड़ वक़्त सां गॾु असीं माज़ी जे तजुर्बनि सां गॾु ईंदड़ वक़्त में आलो ईंदड़ चैलेंजिस खे मुंहुं ॾेई रहियो करियो ऐं हिक ॿिए जी रहनुमाई लाइ पिणु तयारु आहियूं। पंहिंजो पाण सुञाणण वारे उसूल तहत जेकॾहिं कारगुज़ारियुनि जी छंछाण कजे त शाख़ुनि तरफ़ां मिलंदड़ रिपोर्टनि, मीडिया जी ख़बरुनि ऐं मुख़्तलिफ़ गॾिजाणियुनि में नज़र ईंदड़ सरगर्मियुनि मां मालूम थिए थो त सिगा जे वतन ऐं मक़सदनि मुताबिक़ ख़ासि तौर ते तइलीम ऐं सिहत जे मैदान में तमामु घणी महिनत कई आहे, जिते तइलीमी इदारनि जी निगरानी ऐं इम्तिहान में बहितरीन नतीजा हासिल थिया। हिते सिहत जूं सरगर्मियूं पिणु तमामु घणी नज़र आई आहे, जेका असांजे साथ लाइ हिकु वॾी ऐं वधंदड़ सघ जो वञाण आहे। असां गॾिजी जिते पंहिंजे तइलीमी इदारनि खे वधीक सगारो करे रहिया आहियूं, उते सिहत जे ख़िदमतनि ॾुखियो इंसानियत खे ॿाहिरि करण लाइ ॻोठ ॻोठ, शहर पंहिंजी रज़ाकार साथियुनि सां पंहिंजी जाकोट ऐं सरगर्मियुनि खे अॻे खां अॻु करे रहिया आहियूं। सिगा जे साथ में सुख, अमन, तरक़ी ऐं रोशनी जा ख़्वाब साड़िया आहिनि ऐं उन्हनि जी ताक़त सां अॻिते वधिया आहिनि। मुंहिंजा प्यारा साथो, अवां इन ई ॻाल्हि खां बाख़बर आहियो त सिंध जा माण्हू पुरअमन तबियत जा मालिक आहिनि, इन करे सिंध सदियुनि खां दारनि जी हलाउनि जो शिकार रही आहे। हिन वक़्तु सिंध जी वॾी उथल पुथल ऐं कश्मकश मां गुज़रे पई। रोज़ भेटना सिंधी माण्हुनि खे खपे खणी वञनि था ऐं खुला इल्ज़ाम आणे उन्हनि खे मारियो थो वञे या त वरी कैद विधो थो वञे। सिंध में सदियुनि खां मौजूदु ज़मीननि खे मुख़्तलिफ़ हवालनि जी बहाननि सां कब्ज़े खां पियो वञे। नियाणियुनि जी लज सलामत कोन्हे, सिंधनि पैसा खे विसारियो पियो वञे। जॾहिं
ॾोहनि में वाद अचे पई ऐं ॾाढा अॻुवा जागीरदारी निज़ाम जे करे वक़्तु वधी रहिया आहिनि ऐं ज़िंदगी अदम तकलीफ़ जो शिकार आहे। हर ॻोठ ॻाल्हि ख़ौफ़ ॾहकाई ॾाढे जो फसाद बणिजी वियो आहे। असांजे पुरमन देश में को अहिड़ो वावरियो आहे जंहिं जहालत इल्म दुश्मनी ख़ौफ़ ॾहकाए ऐं दहशत जो राज आम कयो आहे। धरती धड़ी पंहिंजी आवाज़ जे पड़ाव सां इन अजगर खे मात ॾियण लाइ कोशिश आहिनि। मां जेकॾहिं कराची जी सूरत हाल ते थो ॻाल्हायां त कराची असां सिंधियुनि जो ॻोठ हुयो, पर आहिस्ता आहिस्ता ॿाहिरां माण्हू जी सरकार जी सरपरस्ती में आबाद थींदा रहिया। एतिरे क़दुरु जो कराची बैन अलाक़ामी पनाहगाह बणिजी वियो आहे, जिते बंगाली, बर्मी, हिंदुस्तानी, अफ़गानी दुनिया जे कुंड कुछ मां माण्हू अची आबाद थियनि था। उन्हनि ते को बि एतिराज़ कोन्हे, पर जेकॾहिं सिंध जे कंहिं कुंड ॾुकार या ॾुकार या ॿिए सूरत ते मुसीबत जे करे कराची में अची आबाद थिए थो त उभारी ते सबबु कयो वञे थो ऐं उनखे कराची में आबाद थियण ते एतिराज़ उथारिया वञनि था ऐं उनखे कराची जे सनती इलाइक़नि में रोज़गार खां महिरूम रखियो वञे थो। केतिरा भेरा दारियुनि खे निकाले ॾियण जा ऐलान थियनि था, पर को क़दम खणण सरकार लाइ न प्यारा साथियो, ॾिठो वञे त सिंध जा आख़िर चार मसाइला साम्हूं आहिनि, जिन में बेरोज़गारी सिंध तेज़ी सां वधी रही आहे। तइलीम हासिल करण बावजूदु रोज़गार न मिलण, निजी शोबे में नौकरियुनि जी खोट, सरकारी इदारनि में अतरबा परवरी ऐं बदजवानी में सभु नौजवाननि जी मायूसी जो सबबु बणिजी रहिया आहिनि। सिंध जे तइलीमी निज़ाम लाइ तवजो ॾिजे त ॾींहों ॾींहुं सिंध जी तइलीम अॻिते वधण बजाए पोइ भिजंदी पई वञे। सरकारी स्कूल ऐं कॉलेजनि में तइलीम जे मयार में सवाल, उस्तादनि जी गैर हाज़िरी, फर्नीचर जी खोट, इमारत जी ज़बून हालत, जदीद निसाब ऐं टेक्नोलॉजी जी खोट, निजी तइलीमी इदारनि में फीस जी महांगाई वग़ैरह, इहे सभु सिंध जे तइलीमी निज़ाम लाइ ॻणिती जो मसइला आहिनि। मूंखे ॾिसी तमामु घणो अफ़सोस थो थिए त जेतिरो क़दुरु सॻा जे मेंबरनि जे वॾे तइदाद जो सिंध में तइलीमी निज़ाम सां वास्तो आहे, पर इन्हनि जो बि उन तरफ़ ध्यानु घटि थो कनि। सिंधी ॿोली, सक़ाफ़त ऐं तारीख़ी विरसे खे बचाइण में बि वॾो मसइलो बणिजी चुको आहे। शहरी इलाइक़नि में ॿोली जी तब्दीली, तइलीमी इदारनि में सिंधी मज़मून खे नज़रअंदाज़ करणु सिंध जे सक़ाफ़ती सुञाणप लाइ ख़तरो आहे। सिंध में आवाम लाइ सिहत जे मैदान में ॾींहों ॾींहुं सहूलियतूं घटिजंदियूं पियूं वञनि। इस्पतालुनि में सहूलियतुनि जी खोट, दवाउनि जी अघनि ऐं फीसुनि में ॾींहों ॾींहुं इज़ाफ़ो, डॉक्टरनि ऐं इन्हे जी गैर मौजूदगी नामुनासिब रवैयो मरीज़नि खे एतिरो मजबूर कयो थो वञे जो पंहिंजो पाण ठिकाइण ते मजबूर थी वियो। अजमल खे सिंधियुनि जा अझा जेके तूफ़ानी बरसातनि ॿुॾनि सबबु तबाह थिया, उनखे अञा ताईं का मुनासिब मार कान थी सघे। अञा ताईं ॿुॾी वेल ॻोठ तबाह नज़र अची रहिया आहिनि। साथियो, असांखे हिते ॼाणियल मसइलनि खे हल करण लाइ न फ़क़ति सोचणो पवंदो, बल्कि उन लाइ हर वक़्तु भरपूर जिदोजहद लाइ तयारु रहणो पवंदो। हाणे अचो त सॻा जी मुस्तक़बिल जा निगाह विझूं। जीअं मजमूई तौर ते सिंध में मयारी तइलीम ख़तमु थींदी पई वञे, आम रवा जी तइलीम करे तइलीम जो असरु नौजवाननि लाइ रोज़गार जा मसइला वधंदा पिया वञनि। इन्हनि मसइलनि खे मोड़ ॾियण लाइ सिंधी शागिर्दनि खे साइंसी हुनरी तइलीम लाइ हुनरी सिख्या मर्कज़ क़ाइमु करणु घुरिजनि ऐं हुनरी माण्हुनि लाइ ख़ुदकार रोज़गार जा वसीला मुहैया करण लाइ कोशिशूं शुरू करणु घुरिजनि। औरतुनि जी तरक़ी लाइ मुख़्तलिफ़ शाख़ुनि में औरतुनि खे फनी सिख्या ॾियण लाइ वधि खां वधीक तरबियती मर्कज़ क़ाइमु करणु घुरिजनि, जिन में नौजवान छोकिरियूं तरबियत हासिल करे पंहिंजो कारोबार शुरू कनि ऐं ख़ानदान जी माली साह बणिजी सघनि ऐं पंहिंजी ज़रूरतूं पूरा पाण करे सघनि। नौजवाननि खे सॻा जे सथ में शामिलु करण लाइ असां सभिनी खे जापोट करणी पवंदी, जीअं पढ़ियल लिखियल नस्ल खे समाज जी ख़िदमत लाइ तयारु करे सघनि। असांजे साम्हूं कल हक़ीक़तूं आयूं आहिनि त किथे किथे सॻा ऐं संदसि शाख़ुनि जे इंसानी ढांचो या त कमज़ोर आहे या इख़्तिलाफ़नि जो शिकार हुअण करे तारीख़ जे राम खां फरारित हासिल करे रहियो आहे। हीअ बेहद ॻणिती जी सूरत हाल आहे। हेतिरा साल गुज़रण खां बाद हिन वक़्तु हिन तनज़ीम खे तरक़ी जे उरूज ते पहुतो हो, पर सूरत हाल बचाइण में सोचणो पवंदो त इहे छो आहे। असांखे हाणे संजीदगीअ सां गौर करे पाण खे हिक ॿिए सां ज़ंजीरनि जे कड़े वांगुरु जोड़णु घुरिजे त जीअं हिन सिंधी क़ौम जे सही तरीक़े सां नुमाइंदगी करे सघूं ऐं लाभाइती किरदारु अदा करे सघूं ऐं सिंध में पुरअमन तरक़ी याफ़्ता समाज गढ़ी सघूं। दोस्तो, इंसानी सोचनि जा सिलसिला ॿिनि जे उन्हनि मां के अहिड़ा अहसास उभारींदा आहिनि जेके मुख़्तसिर ज़िंदगी जे माहौल में ख़ूबसूरत जो सबबु बणिजी वेंदा आहिनि। ज़रूरी आहे त मोहबत, अमन ऐं पंहिंजाइप सां पुरअमन तरक़ी जे जज़्बनि खे अॻिते वधाए। मां अवां इन इजलास में आयल मौजूद महिमाननि जो लाइ घुराईंदो आहियां ऐं उमेद थो कयां त अवां जो सहकार सिंध ग्रेजुएट्स एसोसिएशन सां दाइमी तौर जारी रहंदो। आख़िर में सिंध ग्रेजुएट्स एसोसिएशन जे सभिनी अॻुवाणनि, मेंबरनि ऐं साथियुनि खे दिलि जी गहराई सां पंहिंजे कामयाबियुनि ते मुबारकबाद पेश करियां थो।
अल्लाह ताला असांखे ताक़त ॾिए त असां इल्मु ईमान ऐं अमल जी रोशनी सां सिंध खे वधीक रोशन बणायूं। अहिड़नि ई ख़ुलूसमंद एहसासनि सां पंहिंजे रवायतनि खे बरक़रार रखंदे लाखीड़े नतीजे जी हिन दुआ सां हिन कन्वेंशन जो इफ़्तिताह करे थो साईं सदाई करीम मथे सिंध सुभाउ गोत मिठा दिलदार आलम सलाम।